रह जाए भैया है नहीं है ना ना बूढ़ा तू है ना वो बूढ़ा बूढ़ा ना ना है ना वो अब रोल करे के मुखिया जी 50 रुपया सले सराय जी दिले बनी रुको हम तारा के देता नहीं फ्री में ही को ढोणी चटलो हमारा शुगर भइल बा 100 दे हमरो लान चाट दे सुनी ना है जेंगना चाटत रहनी ना बुझात रहल कौन नवजात शिशु अपना माई के दूध पियो हमने में ही कुल ना होला तो कहबू उनका के उनको न जाने कोई हमरा हमने कहे वैसा न है जाके देहज मजाक कर ले जा दुआरा पर माई बहन के गाड़ी हमरा का दे लगा सी हम इनका के दबे लगी तबे मुखिया जी बन कर देहज मजाक करो बूढ़ा कहो अब उनका के माता जी कहबू तो हमरो चाचियर के न कहलो ना ई कुल होई तो हमरा गनई छोड़े के पड़ी उनका के ना बूढ़ा हमरा कहीं हंसी मजाक में हम इनका कहो विजेंद्र बा बड़ी एगो निमन बात कहला नहीं बबुआ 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 विजेंद्र बा बड़ी निमन बात कहनी कि ब्यास लो आपसे में गाड़ी करता अभियंता करिया दले बूढ़ा के बूढ़ा अभियंता के आ कहियो हमरे घरे ठहरे के मौका मिलल तई कावना मुंह है हमरा माई के कहे के माई गोड़ लगता चाय पियब जा कावना हमरा माई के गोरी होले बड़ो हम तारा बहन के कावना मुंह है हम के बहन राखी बांध दो तारा बहन के गोरी होले बन ई ना चाहिए पारिवारिक बात मत लेवो हमने के देह जे मेरा भर खेला को दे हिंकरा के गोरिया इनका द्वार पर जाए के मौका ना लगी हो बूढ़ा के द्वार पर साल में 10 बेर जाई ले जा इनका द्वार पर मौका लागेला गाड़ियों में ना जाई ले जा थुथुन वाला खोसी बनावे ला लो ओकर चमड़ा कटला सना मेटला लगी से खावे के परल हिर पाइस पाइस बाकी बूढ़ा भाईवा भी है होशियार कहले कि भैया आओ पनीर बनवाओ तने हम बड़ा शौक से गईनी कलाकारी कह जाए बूढ़ा भाईवा वो के अलुया छील के अपना हिसाब से चरकूटा काट काट के बराबर कह दे बुझाओ के पनीर हो बसदर के थाली में चलो सारा जना खुश पड़े कि बाप रे होते होते पनीर बा आ केहू से केहू बोलल ना जब पनीर मुंह में डालल आलू के स्वाद आई का हो बबुआ कैसन बा तेरे महाराज विदेशी पनीर चाइनीज पनीर कहता रे कि ऐसे तो हरो घरी परेला तमाशा ऐसे तो हरो घरी परेला तमाशा मनीष भैया बाकी नासा में रहेला तो हो जाला लाशा नासा में रहेला तो हो जाला लाशा शैलेश भैया हमारा एको बना देबे अब एको मत कहा रहो भाई बनी अच्छा मनीष यादव जी के पाहुन जी मनीष भैया आप राउर फर्ज बनता है दुगोला का जवाब दिया मनीष भैया राउर फर्ज बनता ऐसे तो हरो घरी पड़ेला तमाशा तमाशा बाकी नासा में रहेला तो हो जाला लाशा नासा में रहेला तो हो जाला लाशा ए मुखिया जी अब मोड़िया छिलवले बड़े भैया एगो उनका बगलवा में एक जना बैठल बड़े हो ये उनका से ठोक के कहत रहे के यार शैलेश भैया के बहन होई जय मुपो बहुत बहुत पुरस्कार जानी मुखिया जी संग दिन एकरा नहीं खे अपील हो सुन संग दिन एकरा नहीं खे अपील हो एगो अरविंद खाली बड़े बुझ दिल हो एगो अरविंद खाली बड़े बुझ दिल हो कब सरका में नहीं साड़ी का पलट हो बलमुआ पगल कहाँ
कब सड़कवे नहीं सड़क पलट हम बलमुआ पगलेट हमारो घर के ढोढ़े में घर के ढोढ़े में बनावे अमलेट हो बलमुआ पगलेट हमारो लागी बूढ़ा जी। मुखिया जी राउर इज्जत हमा कर रखनी हन अभी भाई के इज्जत रखनी हो ऐसा ने मित्र बड़े हेमंत गिरी अब एक दो गाना इनको गवा